भैया, तो तभे त बाराती आही गा, दूल्हा नहीं जाही त बाराती कैसे आही? वो नाम से पूरा तैयारी के साथ आए हंव और मोर छत्तीसगढ़ के वासी मन, मोर दुलरवा भाई मन, बहिनी मन, पूरा महतारी मन पूरा मोर सपोर्ट करिस और देख सकते हो आप नजारा। अब भैया, सुने हो कि जी। पिक्चर के जो पैसा आने वाला है, ओकर कुछ स्पेशल होने वाला है, ओकर बारे में दो शब्द बोलो। स्पेशल तो है, काबर ये मेहनत हम ए नाम से करेन कि जितना भी एकर में पैसा कमाई होही, वो हॉस्पिटल के योगदान के लिए जाही और गरीब और मजदूर जो भी है, असहाय मन के इलाज आधा रेट में होना है। जी। चलो, बहुत अच्छा बात है। सबसे पहले एक ठो गाना गा के बता दे भैया, सही है। नया अभी पिक्चर हाल ही रिलीज होए। हाँ, हाँ। आँखी आँखी झूले वो तोर चेहरा, लागे अंधियारी रानी, तोर बिना ए जिनगानी, दिल मा हवय तोर बसेरा। बहुत ही जोरदार गाना लगिस भैया, शानदार। किशन भैया, दबाव अल्लू भैया, जबरदस्त मास वायरल होए, एक नंबर हीरो है भैया, बिल्कुल। सबो झन ह डोली लेके आजा पिक्चर देखे बर जरूर आहू भैया, बहुत ही जबरदस्त। तो यार, अरे, किशन भैया हवे, देख सकत हो संगवारी हो, एकदम जबरदस्त भीड़ है। डोली लेके आजा, जरूर देखे बर आहू, एकदम ताबड़तोड़ भीड़ है, जबरदस्त है, देख सकत हो। डोली लेके आजा, जबरदस्त पिक्चर है, फुल हाउस है, प्रभात थिएटर रायपुर में, देख सकत हो जबरदस्त। एती किशन भैया हीरो हीरोइन मन आए, देख सकत हो संगवारी हो, अपन हा पूरा फोटो शूट चलत हे। देख सकत हो पूरा फोटो वोटो सेल्फी वेल्फी चलत हे। अब महूँ आगे हूँ, भीड़ में खो गया हूँ, मैं लगत हे। एती पूरा सेल्फी वेल्फी चलत हे हीरो हीरोइन के, ये देख सकत हो। ये दे। देख सकत हो संगवारी हो, किशन सेन भैया आए हे प्रभात थिएटर में। भीड़ जबरदस्त है। चल, चल, चल। देख सकत हो, किशन भैया ह आए हुए हे एकदम दूल्हा के रूप में, देख सकत हो। ओए, बम ला कौन रखे?